सुनव, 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 आप सबके लिए एक जबरदस्त ऑफर लेके आए हंव, वो भी 1 मिनट में 5000 कमाए के ऑफर। 5000? तो जल्दी आओ, जल्दी आओ, है कोई माई का लाल में दम तो जल्दी। का ऑफर हे भैया, जल्दी बता। कुछ नहीं भाई, एक कोमल से प्यारी से लड़की ल तोला धक्का लगाना हे। अगर धक्का लगा देस ना, ते 5000 मात्र 1 मिनट में तोर हो जाही। अच्छा। अरे, लड़की ल धक्का नहीं लगा सकूं? कहाँ हे, बला? ये पीछे बैठे हे। नहीं दादा, मोर से नहीं हो सकय। लगथे अपन माँ के दूध नहीं पिए, लेकिन जे अपन माँ के दूध पिए हव, ओ लड़की ल धक्का लगा के दिखाओ, 5000 जीत के ले जाओ। 5000? जल्दी आओ, 5000 रुपया जीत के ले जाओ। हमन ला मंजूर हे भाई। सोच लव भाई, अगर हारहू ना तो तुम दोनों झन ला 5500 रुपया दे लगही। बात तो सही है। एला नहीं हला सकबो यार, जिम जाए वाले बंदा अन। जैसे जीतहूं ना, 2500 के पार्टी करहूं, 2500 के गर्लफ्रेंड ला गिफ्ट दूं। और मैं 5000 के प्रोटीन लूंगा। चल शुरू कर। बेटा, तुमसे ना हो पाएगा। हट बे! कौन है वो? हाँ, जोर लगा, लगा, लगा। कहाँ से वो? चलो भैया, तो है कोई माई का लाल जेला अपन ताकत आजमाना हे तो जल्दी आओ, जल्दी आओ। भैया, ये दीवार टूटती क्यों नहीं है? बस, हवा निकल गई। वो का हे, उपास हंव, थोड़ा कमजोर हो गे भाई, नेक्स्ट टाइम आहूं। चलो बेबी, इतना पैसा कमा लिए, काफी है। पूरा मूड खराब कर दिया, कल आएंगे अब। ठीक है।